नमस्ते। नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानलसं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1146 दँ यंलाथ्व अष्टमी तिथि, 2078 साल भाद्र 29 गते मंगलबार, अथे 2021 साल सेप्टेम्बर 14 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ मू मू बुखँ। लिपांगु 24 घः दुने म्हिगः सोमबार दिं न्यंकं 1486 म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं पीसीआर परीक्षण व एन्टिजेन यानाः 16539 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 1486 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घः दुने 1360 म्ह कोरोना मुक्त जूगु दुसा कोरोना संक्रमणं 16 म्ह सीगु दु। सभामुख अग्निप्रसाद सापकोटां सःतूगु सर्वदलीय बैठक छुं हे निष्कर्ष पिहां मवय्कं क्वचाःगु दु। प्रमुख प्रतिपक्ष एमालें लगातार संसद पंगः थना वयाच्वंगुयात चीकेगु निंतिं म्हिगः सर्वदलीय बैठक च्वंगु खःसां एमाले बैठकय् मवयेवं बैठक निष्कर्षविहीन जूगु खः। एमालेया अध्यक्ष केपी शर्मा ओलीयात लगातार फोन यात नं फोन मल्वंगु खँ जनमोर्चाया उपाध्यक्ष दुर्गा पौडेलं जानकारी बियादीगु दु। वय्कलं म्हिगः पत्रकारपिं लिसे खँ ल्हायेगु झ्वलय् धयादिल, संसदय् पंगः थनेगु खँ तःधंगु मखु, तर संवाद हे मवयेगु उपयुक्त मखु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां बालबालिकाया निंतिं कोभिड-19 विरुद्धया खोप उपलब्ध याकेगु सम्बन्धय् नेपाल सरकार पूर्ण प्रयासरत जूगु न्ह्यथनादीगु दु। 77गौं राष्ट्रिय बाल दिवसया अवसरय् देश दुने व पिने दइपिं दक्वं नेपाली बालबालिका व अभिभावकपिन्त भिन्तुना बियादिसें वय्कलं कोभिड-19 पाखें प्रभावित बालबालिकाया निंतिं प्रत्येक कोभिड अस्पतालय् मतिनं 20 प्रतिशत शय्याया व्यवस्था याःगु धयादिल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं निपाः भाइरसया संक्रमणयात कयाः सचेत जुइत इनाप याःगु दु। मन्त्रालयं भारतय् थ्व भाइरसया संक्रमण खने दुगुलिं नेपालय् नं फैले जुइ फुगुलिं सचेत जुइत इनाप याःगु दु। मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर कृष्ण प्रसाद पौडेलं भारतलिसें खुल्ला सीमा जूगुलिं थन नं फैले जुइ फुगुलिं सचेत जुइत इनाप यानागु धयादिल। भारतया केरला राज्यय् छुं दिंनिसें निपाः भाइरसया संक्रमण खने दुगु दु। नेकपा एकीकृत समाजवादी बागमती प्रदेशं न्हूगु सरकार दयेकेत गठबन्धनय् आबद्ध दल लिसे समन्वय याइगु जूगु दु। पार्टीया म्हिगः सोमबार च्वंगु संसदीय दलया बैठकं समन्वय याइगु जिम्मा दलया नेता राजेन्द्र प्रसाद पाण्डेयात ब्यूगु नेकपा संघीय दलं धाःगु दु। म्हिगः बैठकं दलया उपनेता प्रदेश सभाया सदस्य तथा पूर्वमन्त्री कृष्ण प्रसाद खनालयात ल्यःगु दु। नेकपा एकीकृत समाजवादी प्रदेश 2 सरकारय् सहभागी जुइगु जूगु दु। म्हिगः सोमबार धनुषाया लालगढय् च्वंगु पार्टी प्रदेश कमिटी बैठकं संसदीय दलया नेता शत्रुघ्न महतोयात चयन यासें प्रदेश सरकारय् सहभागी जुइगु निर्णय याःगु दु। सुदूरपश्चिम प्रदेश सरकारयात नं नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी समर्थन याइगु जूगु दु। म्हिगः सोमबार धनगढीय् च्वंगु पार्टीया संसदीय दलया बैठकं नेकपा माओवादी केन्द्रया नेतृत्वय् दुगु प्रदेश सरकारयात समर्थन याइगु निर्णय याःगु खः। पूर्व प्रधानमन्त्री व जनता समाजवादी पार्टी जसपाया राष्ट्रिय अध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराईं राष्ट्रिय सहमति कायम यानाः मिलेनियम च्यालेन्ज कर्पोरेसन, एमसीसी अनुमोदन याःसा देशया हित जुइगु धकाः धयादीगु दु। गोर्खा सदरमुकामय् म्हिगः सोमबार ग्वसाः ग्वःगु पत्रकार भेटघाट ज्याझ्वलय् डाक्टर भट्टराईं एमसीसी थें ज्याःगु विषयलय् राष्ट्रिय दल दथुइ समझदारी आवश्यक जूगु धकाः धयादिल। नेपाल उद्योग परिसंघया उद्योग समिति, बैंक तथा वित्तीय संस्था समिति व रोजगारदाता समिति गठन जूगु दु। परिसंघया राष्ट्रिय परिषद समिति सदस्य गोकुल भण्डारीया नायःसुइ उद्योग समिति गठन जूगु खः। अथे परिसंघया राष्ट्रिय परिषद सदस्य अनलास भट्टराईया सभापतित्वय् बैंक तथा वित्तीय संस्था समिति गठन जूगु दु। अथे परिसंघया राष्ट्रिय परिषद सदस्य अमित बेगानीया नायःसुइ रोजगारदाता परिषद गठन जूगु परिसंघं धाःगु दु। राष्ट्रपति महिला उत्थान ज्याझ्वः अन्तर्गत बैतडीं म्हिगः सोमबार छम्ह सुत्केरी मिसाया निःशुल्क हवाई उडान याःगु दु। उद्धार याःम्ह जिल्लाया दिलासैनी गाउँपालिका 4 धानकी 20 दँया मन्जु कार्की जूगु बैतडी सहायक प्रमुख जिल्ला अधिकारी खगेन्द्र भारतीं जानकारी बियादिल। मचा बुयाः सालनाल पिहां मवयाः रक्तस्राव जुइ धुंकाः मन्जुया हेलिकप्टर मार्फत उद्धार याःगु खः। किपू नगरपालिकां पुलांगु बस्ती दुने नेवाः मौलिक परम्पराकथं सम्पदा मापदण्ड दुने च्वनाः पुलांगु थाचां छेँ दंपिं नगरवासीपिन्त अनुदान ग्वाहालि ब्यूगु दु। म्हिगः भाद्र 28 गते सोमबार नगरपालिकां ज्याकुथिइ छगू ज्याझ्वःया दथुइ मेयर रमेश महर्जनं चेक लःल्हानादीगु खः। नगरपालिकापाखें छगू वर्ग फिटया 300 तका अनुदान ग्वाहालि लःल्हाःगु खः। आइसिसी विश्वकप क्रिकेट लिग 2 अन्तर्गत त्रिदेशीय एकदिवसीय श्रृंखलाय् नेपाःया पुरुष क्रिकेट टोली अमेरिकायात 5 विकेटं बुकूगु दु। अमेरिकां ब्यूगु 231 रनया लक्ष्य नेपालं 49 ओभरय् 5 विकेट बियाः पूरा याःगु खः। नेपाःया जितय् कुशल भुट्रेलं 84 रन दय्कल, अथे हे रोहित पौडेलं अभिजित अर्धशतक दय्कलसा विनोद भण्डारीं 37 रन दय्काः आउट जुल। नेपालं निगूगु कासा थौं मंगलबार ओमान लिसें म्हिती। अथे हे स्वंगूगु कासा अमेरिका लिसें वइगु शुक्रबार म्हितीसा आइतबार ओमान लिसें हे म्हिती। संयुक्त राष्ट्रसंघं अफगानिस्तानय् तःधंगु मानवीय संकट वयेत्यंगु चेतावनी बिसें अन सहयोग उपलब्ध याकेत 60 करोड अमेरिकी डलर मुंकेत्यंगु दु। राष्ट्रसंघं म्हिगः सोमबार जेनेभाय् ग्वसाःग्वःगु छगू सम्मेलनय् अन्तर्राष्ट्रिय दातापिं लिसें ग्वाहालिया आह्वान याःगु दु। वंगु महिनाय् तालिबानं अफगानिस्तानया सत्ता थःगु ल्हातय् काःगु खः। अफगानी नागरिकयात तत्काल हे नयेगु नसा, वासः, स्वास्थ्य सेवा, लः व सरसफाइ माःगु राष्ट्रसंघं धाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।